इसलिए महापुरुष लिख दियो, संगति कर लियो संत की, क्या नुगरे से काम, नुगरो ले जावे नरक में रे संत मिलावे राम। संत मिलावे राम ज्ञान की जागियां चाढ़े, दे अपना उपदेश नारगी बायर काढ़े, मंगल गिरी हूँ केत बे अमर बसावे धाम। संगति कर लो संत री रे भाई, कांई नुगरे से काम। सज्जनों, अठे बुजुर्ग लोग बैठा है, कई काली पीली देखी है। बच्चे ने पूछे कीं आई, जण बच्चो के जवानी आई, जवान ने पूछे कीं आई, जण जवान के बुढ़ापो आई। और बूढ़ा बाबा ने आपां पूछ लां के बाबा कीं आई, जण बे एक ही चीज बताई के आवण वाली चीजां तो आयगी, अबे तो केवल मौत आई। आवण वाली चीजां तो सब आ चुकी है, क्योंकि बच्चे ने विश्वास हुवे जवानी आई, जवान ने विश्वास हुवे बुढ़ापो आई, पण बुढ़ापे रे मांयने बाबूजी ने आ कतई विश्वास नहीं हुवे कि अब पाछी जवानी आई। घणी गिवी थोड़ी रीवी, इमो ही छिन छिन जाय। अबे आपां चेतो नहीं करियो तो पछे बचे कांई है, केवल माथो धूण धूण पिछताय। जणे शिष्य गुरु के प्रति प्रार्थना करे, पांच चीजां जीवन में पकड़ लो, मीठो बोलण, निम चलण, पर ओगण ढक लेत, पांचूं चंगा नानका अर हरि भज हाथां लेत। दरियाव जी महाराज नागौर जिले में रैण गादी में भजन करिया। प्रेमदास जी संतां को शब्द लाग्यो और गृहस्थी रे वास्ते दरियाव जी महाराज आपरी भजन बाणी साखी में लिखियो के हाथ काम मुख राम हृदय साची प्रीत, दरिया गृहस्थी साध की आ ई है उत्तम रीत। अब हाथ हूँ काम भी करां अर मुंडे हूँ राम राम भी करां, लेकिन अठे तांई भलो नहीं हो सके। क्यों के काम के और राम नाम लेवण के साथे हृदय रे मांयने पूर्ण विश्वास हुवे, जद ही ए दोनों चीजां सिद्ध हुवे। हाथ काम मुख राम हृदय में साची प्रीत। साच कहता डरिए नहीं, उजड़ खेतां खड़िए नहीं, दगो किसी से करिए नहीं, राम सिंवरता संकिए नहीं, हळकी बात रे हंकारो लगाजे नहीं, और 2 रुपया दान और धर्म में दे दिया तो देर लारूं पिछताजे नहीं। क्यों सज्जनां? के आपां रो जलम हुयो जणे एक जुगलियो पेरायो, बीं जुगलिये रे जेब कोई। और जावे जणे बड़ो जुगलियो पेरावे, जेब हाल तक मैं ही कोनी देखी। आ जेब पीछे पीछे लागी और ई जेब ने कोई चोखे काम रे मांयने खर्च कर दी, बीरा संसार में बेड़ा पार है। क्योंकि नरसी जी 14 करोड़ की संपत्ति पीपो जी महाराज के एक शब्द रे आधार पर गरीबां रे मांयने वितरण कर दी और नगर अंजार श्रीरंग जी रे घरे नारायण जी री लिख्योड़ी और नारायण जी की माँ की लिख्योड़ी नानी बाई री लड़की रे ब्याव रे मांयने नरसी जी रे पत्रिका आई मायरे की। बिण टेम नरसी जी कने ओ धन कोनी, लेकिन नरसी जी कने वो धन हो जको कदाई खर्चा नहीं खूटे और अंधेरे में रात रा चोर भी कोनी लूटे। मीरा ने लिखा है, सखी री मैंने राम रतन धन पायो, खर्चा नहीं खूटे र चोर नहीं लूटे र ओ दिन दिन बढ़त सवायो। और नरसी राम नाम रे आधार पर आपरे कने जेड़ो सरधन हो, रेगला गाड़ी ही, तुम्बा भर सूरदास जी ने सागे ले और बीं मायरे की पत्रिका के आधार पर निकलिया कि जेड़ी आपां कने व्यवस्था है बेड़ी तो आपां लेर बहीर हुई ज्यां। अब नारायण जी री लिखोड़ी पत्रिका, वो भगवान जाणे रे भगवान रो काम जाणे। सज्जनां, प्रत्यक्ष लेके 600, 650 साल पहली की बात है, स्वयं भगवान नरसी जी भगत री बेल आया और स्वयं नरसी जी की लड़की नानी बाई रा भगवान भाई बीर बणिया और बठे 14 की जगह 14 का 14, 14 दूना 28, 14 तिरी 42 और 14 चौक 56 करोड़ रो मायरो भरियो। और बे नरसी भारत में गुजरात, जूनागढ़, काठियाड़ा प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता लक्ष्मी गौरी, पुत्र श्यामल दास, पुत्र की पत्नी जेठू बाई, लड़की नानी बाई, नानी बाई का पति बसंत राय, नानी बाई की लड़की लक्ष्मी बाई, गुरु पीपो जी महाराज। और बाणी रे मायने लिखियो है कि नरसी संगत पीपो जी री कीनी, सुई परभात अड़ी, 56 करोड़ रो भरियो मायरो, खुद आया आप हरि, आ सत्संग अमर जड़ी, इने लाभ लियो जके नी खबर पड़ी। इसलिए सज्जनां, ये प्रभु की बहुत सुंदर कृपा हुई है। और शरीर चाले, पण इने जके हबाव घालां, हबाव घालिया पछे बीं हबाव रो इंतजार करी, नहीं तो कठी हरि नहीं आवे। मैं म्हारो बताऊं, 45 साल की अवस्था, लेकिन मैंने आज तक सुपारी नहीं खाई है और किसी नृत्यांगना को नचा के आज तक सत्संग नहीं की और जीवन में करूंगा नहीं। सादगी का सौदा है, साच बरोबर तप नहीं, झूठ सरीको नहीं पाप, जिनके हृदय साच है उनके हृदय बसे प्रभु आपो आप। भगवान सतयुग में भी थे, भगवान त्रेता में भी थे, भगवान द्वापर में भी है और भगवान आज कलयुग में भी है। सतयुग 17,28,000 वर्ष का था, उसमें सत का तेज था, और त्रेता युग 12,96,000 वर्ष का था, उसमें तपस्या का तेज था, और द्वापर 8,64,000 वर्ष का था, उसमें पाठ पूजा का प्रताप था, और ये कलयुग 4,32,000 वर्ष का है। इसके अंदर केवल एक नाम का प्रताप है। कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। पर आई कबीर साहब ने अपनी बाणी में लिखी है कि नाम सनेह, सनेह केवे प्रेम केवो, लगाव केवो, मित्रता केवो, नजदीकी केवो, नाम सनेह मत छोड़िए हेली, तन मन धन जल जाय। जब से लागी नाम की, दिन दिन दूणी प्रीत। केवे कबीरो नाम मत छोड़जो, चाहे हार और चाहे जीत। सज्जनों, शिष्य गुरु के प्रति भाव रखे। अब नफो के में? नफो भाव में हीज है। आई बडेरा केवे, कोई चीज पूछे तो के ईरो भाव काई है? गंवार तो वो हागी है, कोई गलती हूं 5 कुंटल रह गयो और 35,000 वालो भाव याद आवे तो बीरो जीव जाणे। विचार करो संसार रे मायने, तो नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होय। भाव बिना ओ मानवी रे आ पूंजी देवे खोय। सज्जनों, इसका कोई भरोसा नहीं है। आपां कने खेत को मेटेशन है, प्लॉट की रजिस्ट्री है, गाड़ियां का कागज है, फिटनेस की पर्ची है, इंश्योरेंस का पट्टा है, लेकिन आपां कने हगली चीजां की चीज है, लेकिन आपां कने खुद को पट्टो नहीं है। और खुद को पट्टो कुण बणायो? फूली बाई खुद को पट्टो बणायो और थेबड़ियां रे मायने मात्र 11 साल की अवस्था में राम राम बोला दियो। बा फूली बाई कोई इटली, जर्मनी, फ्रांस, दुबई में नहीं हुई, ई भारत में राजस्थान नागौर जिला मांझवास में पिता हेमजी मांझू, माता नोजी, गुरु ज्ञानी जी महाराज जोधपुर दरबार ने शब्द दियो, राम नाम साचो शब्द और शब्द सब कूड़। राम रो नाम नहीं लियो तो माथा में पड़ेली धोबो कर। सज्जनों, जिस घर के अंदर पांच चीजें हैं, उस घर के अंदर सब तीर्थों के तीर्थ है। और वे पांच चीजें किसी? जके घर में बाप और बेटे रे एक दांत रोटी टूटे, बी घर में सदा वैकुंठ को वास है। और जके घर में भाई भाई रे एक दांत रोटी टूटे, बी घर में सदा वैकुंठ को वास है। भाइयां में बलपण वे तो बेरी माने काण, टींटोड़े समझ उड़ींजियो परिवारों रे पाण। और भाइयां की भीड़ भाइयां तणी भागे। और मरती समय रावण लक्ष्मण जी ने कियो कि मारो भाई विभीषण रूसे जणे राम जी रो बाण मारे नाभि में लगे। जके घर में भाई भाई रे एक दांत रोटी टूटे, उस घर के अंदर तीर्थों के तीर्थ आज के दिन मौजूद है। और जके घर में सासू और बहू रे एक दांत रोटी टूटे, बी घर में 68 तीर्थ है। और जके घर में परिवार का सदस्य, घर भलाई नारा बणाई लो, लेकिन 12 महीना में, 6 महीना में, या 2 महीना में, या महीने में, या 15 दिना में एक बार सब मिल बैठ र एक बार ही भेळो भोजन कर ले, बीरे मायने तीर्थां को तीर्थ वास करिया करे। पर ए चीजां अठे है नहीं, तो भले ही भजन निंबाराम जी गाओ न चाहे दूजा गाओ, गागा रा कंठ हू जाई, पण कृपा हुवे आज न कोई काल। अब हुणण आळा ने तीन चीजां चाहिए। हुणण आळे रे वास्ते तीन चीजां अनिवार्य है। पहली चीज है सुणनो। अब सुणने हूं तो कल्याण हुवे कोनी। सुणने हूं जे कल्याण हो जावे, माड़सा पढ़ावे र बी कक्षा में 50 बच्चा वे तो मैं मानूं 50 ही फर्स्ट डिवीजन आ जावे, क्योंकि बाने हुणावे तो बरोबर ही, माड़सा भेदभाव करे कोनी। लेकिन जको सुण और दूजी चीज वे मनण और तीजी चीज वे हृदय रे मायने हाडो हाड बिठावे नी, जके रे आ कृपा आज ही वे र पहली होती र आगे भविष्य में हुई। जणे बडेरा किया करे नी कि आ चीज तो मारे हाडो हाड बैठोड़ी, मैं जाऊं जिती निकले कोई नी। जे कोई सत्संग ने हाडो हाड बैठा ली नी, जके रे तो कोई प्रकार की कमी री कोई नी। और ऊपर सापर में ले ली नी, जके रे नहीं तो कोई सतयुग में कृपा हुई, ने त्रेता में हुई, ने द्वापर में हुई, ने कलयुग में हुई। जणे के वारी जाऊं गुरां बलिहारी जाऊं, आज मारा सतगुरु, सत बात बतावण आळा गुरु, गु नाव अंधकार, रु नाव प्रकाश, सत बात बतावण आळा गुरु महाराज कृपा करिए, जणे शिष्य आपरा अंतःकरण का भाव रखे के वारी जाऊं गुरां बलिहारी जाऊं, आज सतगुरु आंगण आया, जणे बार बार बलिहारी जाऊं। अब यो काई है भाई, पैसा आंका लागा, सब चीज आंरी हुई, ए आज सत्संग क्यों राखी के आने ठा है के हुलझोड़ा जीव है के ई जगह पर कोई काम करां तो अठे संत महापुरुषां ने बुला और ई जगह ने सबूं पहली पवित्र कर और पछे आपणो धंधो हरू करां के क्यों अठे सत्संग वे जद तो महादेव बाबो और पार्वती आवे तो शिव जी ई जगह ने निमण करे। पर लिखमीदास जी माली समाज में हुया, बा निमण ने इतो मोटो बतायो कि निमण बड़ो संसार में, नहीं निमे सो नीच, निमे नदी को गूंदलो जण बो रेवे सदा नदी के बीच। बे लिखमीदास जी आपां की तरह ही हा, बां को ई माँ की कोख ऊं जन्म हुयो। बे भी भारत में राजस्थान नागौर जिला, चेनार बड़की क्षेत्र, विक्रम संवत 1807 आषाढ़ की पूनम को जन्म हुयो। पिता रामूदास जी सोलंकी, उनकी पत्नी नत्थी देवी, और शुभ घड़ी रे मांयने परमात्मा के नाम की किलकारी गूंजी और खींवजी महाराज को शब्द लाग्यो और अमरपुरे में भजन करिया। बे सबूं पहली एक चीज लिखी, प्रथम निमण करो माता पिता ने, उतभुत पालण करिया, और दूजो निमण करो ई धरती माता ने जिण पर आपां पगलिया। आज इतना संतां का चरण मंडिया, संत कोई बहाने ऊं नहीं हुवे, संत कोई घर छोड़ने ऊं नहीं हुवे, संत कोई और चीजों ऊं नहीं हुवे। संत बिने केवे, आपो त्याग जगत में बैठा, नहीं किसी से काम, उन संतों में अंतर नहीं, बांने संत केवो चाहे राम। अब आपो कांई है? आपो एक ही चीज है, ओ म्हारो, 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 म्हारो। आ आपां रा बडेरा कने को है। बडेरा ने कोई पूछतो बेटा किता, तो हीदो ही जवाब देता, राम जी रा दो। धीणो कांई है के राम जी री दो गायां, खेत कितो है के राम जी रो 100 बीघा। तो मन लागे बां बडेरा के घाटे नाम री कोई चीज नहीं। और आज वाले प्रेम हो तो बां बडेरा के 1000 गुणा प्रेम हो। अरे संत लिखे है, पहला जैसा प्रेम हमेशा नहीं रेवे, नेम धर्म थारा छाना नहीं रेवे, बरसोड़े री बात बटाऊ बीरो केवे, काचे तागे तागो तणियो, तणिया पेली तूटे, ओछे दल रा नाडिया, ए बरसिया पेली। माई तो जाणे म्हारो बेटो मोटो वे, लेकिन बेटो दिनों दिन छोटो वे। आप ही कोप ऊं चाय पी रिया हो नी, तो ज्यों ज्यों पीवो न जण लारे चाय रे मांयने कटौती आई और पीवता पीवता वो कोप खाली हुई चाय। इणी प्रकार प्रभु की कृपा है। जण संत लिखे के सतगुरु आंगण आया, जण कांई हुयो, म्हारे गंगा गोमती लाया। गंगा गोमती कांई है? महापुरुषां रो दियोड़ो शब्द री सत्संग है। म्हारे गंगा गोमती लाया, अब हुयो कांई, म्हारी निर्मल होगी काया। अब भजन हुणिया निर्मल कीर वे? जकेरे बो रूंखड़ो लागुड़ो वे, बीरे तो निर्मल वे, अर बो रूंखड़ो ही लागुड़ो कोनी, तो रूंखड़ो लागुड़ो बिना फल में लागिया बेग्या कोई नी। भीष्म पिता बाणां माथे हूता अर कौरवां पांडवां को युद्ध पूरो हुयो, जण कृष्ण भगवान पांडवां ने लेर, द्रौपदी ने लेर कह्यो, भाई, आपां भीष्म पिता हूं मिलण हालां। जण भीष्म पिता कने जार प्रणाम करियो, जण भीष्म पिता युधिष्ठिर ने हामी बुलाया के युधिष्ठिर भाई, एड़ो राज करणो है के दुनिया याद करे, दुनिया में प्रजा रो भलो करणो है, गरीब को साथ देणो है। इतनी शिक्षा देवण लागा, जण द्रौपदी ने हंसो आईगो। भीष्म पिता पूछ्यो, द्रौपदी, आप हंस्या कीकर? द्रौपदी कह्यो, महाराज, मैं कोई और कारण ऊं हंसी, थे भले ओ थारो ज्ञान है जको युधिष्ठिर जी ने देवो। जण भीष्म पिता कृष्ण भगवान ने पूछ्यो, प्रभु, मने म्हारा 100 जन्म याद है, किस जन्म रे मांयने गलती हुई, इण प्रकार म्हारो शरीर है जको बाणां ऊं बींधीजियो है। मने म्हारा 100 जन्म याद है, और मैं आ ई हुणी के परालब्ध पहले रचा, पीछे रचा शरीर, परालब्ध के कारण ओ दुख भोगे शरीर। जण भगवान कृष्ण हंस परा र जवाब दियो, भीष्म पिता, संसार में बूढ़ा चार ही वे, एक तो कुल बूढ़ा, एक उम्र बूढ़ा, और एक ज्ञान बूढ़ा, और एक ब्राह्मण बूढ़ा। महाराज, संसार में बूढ़ा चार ही वे, और चारां रे मांयने एक थे हो। थे कुल बूढ़ा हो, उम्र बूढ़ा में काकभूषण जी हुया, ज्ञान बूढ़ा में सुखदेव जी हुया, और ब्राह्मण बूढ़ा रे मांयने अष्टावक्र जी हुया। शरीर के बळ घणी आठ हा, बण राजा जनक मिथिला नरेश हा, जकां ने ज्ञान बता और बांने आपरा चेला बणा लिया। जण भगवान कृष्ण ने भीष्म पिता पूछ्यो, मने तो एक ही बात बताओ, किस जन्म रो अपराध है जको म्हारी इण प्रकार ओ शरीर है जको बाणां ऊं बींधीजियो है? भगवान कृष्ण हंसर जवाब दियो कि आप तो कुल बूढ़ा आदमी हो, थारे हामी मैं कांई ज्ञान केऊं, थाने तो हगळी चीज ध्यान है। भीष्म पिता कह्यो, मने हगळी चीजां ध्यान है, 100 जन्म मने ध्यान है, पण ओ मने ठा कोनी के किस जन्म रे मांयने माऊं अपराध हुयो। जणे कृष्ण भगवान कह्यो, भीष्म पिता, अब म्हारे कने जेड़ो ज्ञान है मैं पण थाने दे रियो हूँ, और ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना, और मोह बढ़े परिवार की संगत, और लोभ बढ़े धन में चित्त दीना। भीष्म पिता ने कह्यो, हे परमात्मा, कृपा करे तो आप 100 जन्म पहली 101 जन्म ने याद करो। 101 जन्म पहली याद करो, आप राजा रा राजकुमार हा अर जवानी की अवस्था ही। और जको जवानी में भक्ति में लाग जावे, बी घर में माँ बाप ने, बूढ़ा बडेरा ने फोड़ा कोई आज पड़े न कोई काल पड़े, क्यों बीरे मांयने तो प्रेम ही परमात्मा की कृपा होगी है। सजना, मिरगा जेड़ा आदरा कोनी, आदरा जेड़ा खादरा कोनी, खादरा जेड़ा 15 पुख कोनी, 15 पुख जेड़ा पुख कोनी, पुख जेड़ा असलेटा कोनी, असलेटा जेड़ा मग्गा कोनी। अर मग्गा ताई किसान ने विश्वास हुवे के मग्गा में मेह हो जावे, धोरे को खेत वे तो मोठ घणा ही तगड़ा हो। पण मग्गा आळा नखतर निकले पर नखतर आवे पूर्वा, चित्रा, उत्तरा, हस्ता, बाहू भलाई पोयो नीचा नी जाए, ऊपरा नी हुओ काढे कोई नी। जणे ही तो महापुरुष चेताता के भेळिया रा बायड़ा मोती। आ ई तो भेळिया ही पछे जणे कृष्ण भगवान कियो, भीष्म पिता, 101 जन्म पहली याद करो, आप राजा रा राजकुमार और जवानी की अवस्था है। अर आप घोड़े सवार हा और जंगल में जावे हा और थाने आगुण आतुण कोई ध्यान कोनी, इता थे मद रे मायने एकदम मतवाळा हा। अर घोड़े सवार हा, थारे हाथ में शस्त्र हा, थारे हाथ में भालो हो और थे निकलिया और एक गलती हूं पेड़ रे माथूं करकंटा सर्प है जको नीचो पड़ गयो और थे मद रे मायने भाले में लेर एड़ो बीने बगायो के वो सूळा आळे पेड़ रे मायने पड़ियो, बी सर्प रे पूरे शरीर रे मायने थांडे बाळा रे हिसाब सूळा चुभ गई। और वो 18 दिन तक मौत और जीवन के बीच में संघर्ष करियो और वो बी दिन थाने श्राप दियो कि म्हारी कोई गलती नहीं है, मने अच्छी तरह उठार एकानी रख सकता, लेकिन सर्प जेड़ी जूणी है, हजारों साल दुख भोगणो पड़े। आज मैं दुख पा रियो हूँ, म्हारे बिना गलती जिण प्रकार ई पेड़ में मने बगायो है, इणी प्रकार एक दिन थारे ई शरीर मायने म्हारे ज्यों सूळा चुभी है, ज्यों बाण चुभे। महाराज, वो 101 जन्म पहली थाने श्राप दे दियो। भीष्म पिता कह्यो कृष्ण भगवान ने कि 101 जन्म देवड़ो पहली रो श्राप म्हारे ई जन्म में क्यों लागू हुयो है, लारला 100 जन्म में क्यों कोनी लागू? जण भगवान कृष्ण कियो, भीष्म पिता, लारला 100 जन्म में थाऊं गलती हुई कोनी और ई जन्म में थाऊं गलती होगी। कियो कांई गलती होगी? कियो आ द्रौपदी के वास्ते हंसी है? कियो ई वास्ते हंसी है कि ओ ज्ञान पहली बांटता तो इतनी औरतां विधवा होती कोई नी। ओ इतो थे ज्ञान देवण वाला, द्रौपदी कह्यो, महाराज, इतो ज्ञान बांटण वाला, भरी सभा रे मायने म्हारो चीर हरण हो रियो, सब पहली नोहरा मैं भीष्म पिता आपरा करिया। पण आप दुर्योधन के घर को खायो अन्न और थे हाँ दी न कोई ना दी, और इतनी थाऊं गलती होता ही 101 जन्म देवड़ो पहली रो श्राप हो जको थारे शरीर के लागू हो ये। द्रौपदी घूंघटो खांचर कह्यो, महाराज, मने ई वास्ते हंसो आयो और पहली बता देती तो थे मानता कोनी, पण अब बात मांडर बताई जण थानी तो बड़ा गुणीवान पुरुष हो, अनंत कोटि कृपा है। आजकल सत्संग लोग कम ईज मिले है, कम ईज मिले। क्यों कि सत्संग री बित्ती मर्यादा री कोनी। खेल तमाशा ज्यादा हो गया, खेल तमाशा में जावे सारी रात गमावे, सत री संगत में जावे जण नींद घणेरी आवे। अब बडेरा की मर्यादा की सत्संग है, इने जड़ ताई कब्जे नहीं राखोला। सुबह साणी दादे ने प्रणाम करे, निमण करे, दादा पगां लागूं, और शुभ अमृत रो चोगड़ियो वे, और ब्रह्म मुहूर्त वेर पोतो दादे के पगां लागेर दादो होरे जीऊं एक ही शब्द कह दे कि खुशी रहो, मौज करो, जुगो जुग जियो, बी पोते रा बेड़ा पार है। लेकिन वो पोतो झुके जणो वे। अब पोतो तो यूं कड़िया पकड़ोड़ो ऊभो है, जण दादो आ कदई कोन केवे कि खुश रहो, मौज करो, आ ई केई भाईड़ा इरे कलडाउण कलडी है, तो नैनो बण जा नानका, राई का बांटा 20 और बीसां का 30 करे जण मिले जगदीश, नहीं तो कठी मिले कोई। जण महापुरुष लिख्यो के सतगुरु आंगण आया, जण मारे गंगा गोमती लाया, आ मारी निर्मल होगी काया, एड़ा गुरां ने मैं बार बार बलियारी जाऊं। सजना, शक्ति तो ईरे मायने है, पण आपां परिपाटी है जकी गलत पकड़ ली। आजकल टाबरां ने आ ई सिखावां, कर बेटा टाटा। आ आपां री संस्कृति में कठी लिख्योड़ी कोनी। राम राम करो, जय माता जी री करो, खमा घणी करो, ओम नमो आदेश करो, नमस्कार कहो, नमस्ते कहो, चीज एक री एक है। आपां केवां राम राम, जण आगलो चार बार कही राम राम सा, राम राम सा, राम राम सा, दो न दो मिली जण बणी चार, पछ बणी बीसां की जोड़, और पछ 64 कळा खिली, भगत ने भगत मिली जण मिली 7 करोड़। के दो तो रामा सामा करिए जण अनु हात और दो थांका, दो न दो चार, पछ बणी बीसां की जोड़, 10 तो ए और 10 हामले का, 10 न 10 20, पछ 64 कळा खिली, के अंतःकरण प्रेम हुई, मनवार कर रामा सामा करी, जके ने हंसो जरूर आई, दोनों कनी हंसो आई, जण 32 दूणा 64, क्योंकि 32 री आ 32 ही है, अर 32 ही हामी है, 64 कळा खिल जाई, अर पछे भगत ने भगत हामी जार एकदम गळे मिली, जण मिली हात करोड़। हात करोड़ कांई, एक मनुष्य ढांचे के रूंगता है जका 3.5 करोड़, विश्वास नी वे सुबह सूरजा में बैठ गिणना हरू कर दे। अर 3.5 हाम लेखा 7 करोड़। सज्जनो, आ चीजां पर जर तांई गौर नहीं करोला, जर तांई समय बर्बाद हो रियो है, बाकी बचेलो कीं नहीं। ई घड़ी रे मांयनूं सेल काढ़ लो, ईरा तीनूं सुआ रुक जाए। पण घड़ी का सुआ रुकणे हूं ओ टाइम रुके, जको सूर्य भगवान की गति है, परमात्मा की प्रकृति है, आ घड़ी के लारे कोन चाले, ईरे लारे घड़ी चाल सके, लेकिन ई प्रकृति ने परमात्मा कृपा करी है। ईरे मांयने तो 1 बजी, 2 बजी, 3 बजी और टेम अनुसार रात जाई र सूर्य भगवान उदय हुई, घड़ी रे कारणूं बे रुके कोय। तो आ तो होचजो ही मती के आपां रे कारणूं कदी रुक जावेला। आपां में जक दिन बा कूंत आजी नी, जक दिन ए परमात्मा है जकी आपां री बात ने मनण करणी हरू कर देई, क्योंकि सती सावित्री 12 महीना की उम्र देख सत्यवान के साथ में शादी करी, पण बीरे मांयने शक्ति ही। और धर्मराज जी कनूं गियोड़ो जीव पाछो ला और 400 वर्ष की उम्र प्रदान करा ली। एड़ी सती जती बिरला ही जवे, लाखां में लाधे नी, अरबां में जोय, अरब खरब भेळा वे जण के लाधे, के एक अन के दो। जण महापुरुष बड़ो सुंदर शब्द लिखियो है कि सतगुरु दर्शन दीना। अब दर्शन दिया हुयो कांई हो? कोई समझे जको तो आनंद की बंसी बजावे, आनंद की बंसी बजावे, जण बा बंसी तीन लोक में हुणीजे, नहीं तो बंसी भलाई किती बजाओ, कृष्ण बजाई बंसुरी सुण ली तीनों लोक, पण तीन जणा सुणी नहीं, बे रह गया किसड़ी ठोड़। अब तीन लोक में मुरली हुणीजगी, तीनां ने कोन हुणीजी, बे कठे है? बे कोई करनूर, भोमासर या चाडी चौथिना में अलग कोन बांट्योड़ा, बे हर जगह मिले। आ कृष्ण बजाई बंसुरी सुण ली तीनों लोक, तीन जणा सुणी नहीं, बे काम, क्रोध ने लोभ। जके रे ए घट में रूंखड़ा लागूड़ा हा, भाई बावळिये को पेड़ बोयो और आंबे ने उडीको, म्हे तो कठी हाल तांई तो लागूड़ा देख्या कोनी, म्हे कांई कोन देख्या, थां ई कोन देख्या हाल तांई। बोया पेड़ बबूल का र आम किसी विध हो। जण केवे के कांई के सखियां मिलने आओ, ए वरतिया ही जकी एकदम खुश होगी, अने के थे आ जाओ, सखियां मिलने आओ, अर केसर का तिलक लगाओ, अर आ गुरुदेव ने बधाओ, आ गुरां ने बार बार बलिहारी जावा हो। अब के कांई हुयो के आ सत्संग बणगी भारी, अर सगळा गाओ मंगला चारी, अर कांई हुयो के खुलगी हृदय री बारी, बां गुरां ने बार बार बलिहारी जावा। राम जी, लक्ष्मण जी, सीता जी वन में गियोड़ा और बे आपरो कर्म करता और वन में के वास्ते गया के मूल कारण हो के वन में गया बिना बांने ठा कोन पड़तो के गरीब आदमी कीकर जीवन जिए और गरीब री झोंपड़ी रे मांयने गुजारो कीकर हुवे। वशिष्ठ जी विश्वामित्र जी जेड़ा टीपणा देकर कुर्सी की तैयारी कर ली, पण कर्मां री एड़ी रेख है, कर्मां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे। गुरु वशिष्ठ जी विश्वामित्र जी लिख लिख लगन धरे, पण होणी को मंजूर कुछ और था, सीता का हरण मरण दशरथ का, आज बन बन राम फिरे। तो वन में लक्ष्मण जी लकड़ियां लावणे गया और चित्रकूट पर भगवान रामचंद्र जी सबूं ज्यादा समय बितायो। और राम जी और सीता जी बैठा और लक्ष्मण जी लकड़ियां लावणे गया और सीता जी और राम जी रे एक बात माथे विवाद हुगो। राम जी कियो, सीता, मैं कितो भाग्यवान हूँ के 14 वर्ष को वनवास पिताजी मने दियो और मैं स्वीकार करियो, पण मने धन्य है के आप जेड़ी धर्म पत्नी मिली है, जकी म्हारे साथे रवाना हुया हो। साधु शब्दां परखिए बिको पड़िया घर मार, मित्र ने जद परखिए जद रिण बाजे तलवार। राम जी कियो, सीता, म्हारो बहुत बड़ो भाग है और मने आप जेड़ी धर्म पत्नी मिली है। सीता जी कियो, प्रभु, भाग आपरो मोटो नहीं है, भाग तो म्हारो मोटो है। बाप बेटे ने एक लोटो लावण बोलावे, बीं में आनाकानी कर दे। धन्य है आप जेड़ा बेटा जका 14 साल रो वनवास स्वीकार करियो है। भाग आपरो मोटो नहीं है, भाग म्हारो मोटो है। अब राम जी के भाग म्हारो मोटो है, सीता जी के भाग म्हारो मोटो है। अब दोयां रे मांयने कोई एड़ी पंचायती अळूझ जावे जणे तीसरे बिना न्याव हुवे के? सुबह आ पंचायती अळूझी, शाम होगी पण न्याव हुयो कोनी। आखिर में राम जी कियो, सीता, यूं तो आपां विवाद बढ़ाता ही रहो, मैं आपने न्याव है जको मैं ही मानने तैयार हुज्या। सीता जी मन में विचार करियो, थे मने कह्यो के पंच थे थरप लो, तो मैं जको पंच मानूं वो निर्णय करे जको थाने स्वीकार करनो पड़े। कियो जरूर। सीता जी कियो, मैं लक्ष्मण जी ने पंच बणाऊं। लक्ष्मण जी आ पंचायती कर देई के भाग राम जी रो मोटो के सीता जी रो मोटो, भाई ई चीज ने दोनों ने माननी पड़ी। राम जी मन में विचार कर राजी हुया कि लक्ष्मण तो भाई आपां को है। अर आपां रो ही कहे जणा न्याव तो आपां रे पक्ष में हो जाई। पण सीता जी मन में विचार करियो, लक्ष्मण जी है तो घणी देवर, पण आपां ने माता को दर्जो देवे, कोई बात पूछी तो अपूठो मुंडो कर पूछी, बे हो सके न्याव आपां रे पक्ष में करी। अब लक्ष्मण जी ने ठा ई कोनी के लारे पंचायत केड़ी अळूझ जावे। अब लक्ष्मण जी लकड़ियां लेर गट्टो बांध आया, आगे भाई और भाभी कानी देखे है तो होठां रे माथे कटाई आवड़ी पड़ी। लक्ष्मण जी कियो, प्रभु, होठां पर कटाई आई है, कांई जल सेवन करियो कि नहीं करियो? कियो लक्ष्मण, जल सेवन आज करियो कोनी, म्हारे तो एक पंचायती अळूझ गई और बा पंचायती आपने करणी पड़ी। लक्ष्मण जी कियो, महाराज, मने शर्मिंदा मत करो, ये पंचायत आळे अळुझाड़ूं तो मैं अयोध्या छोड़ी ही। आ पंचायती तो बठे ही घणी ही और नित उठ करता, लेकिन बा पंचायती मने पसंद नहीं। जठे म्हारा भाई और भाभी जी रेवे, बांरी चरणां में सेवा करण को मौको मिल जावे, पंचायती तो कोई और जन्म में और मिल जी। महाराज, आ पंचायत आळो दुख है तो मैं अयोध्या री कांकड़ में छोड़ दियो, कोई और बात है तो मने बताओ। राम जी कियो, लक्ष्मण, म्हारो आदेश है और तने आ पंचायती करणी पड़ी। लक्ष्मण जी कियो, प्रभु, आपरो आदेश मैं टाळ कोनी सकूं, पण मने बताओ, आ पंचायती करणी कीरी है? कियो पंचायती कोई दूजा की कोनी, पंचायती है। मैं कहूं, म्हारो भाग मोटो है कि मने सीता जैड़ी धर्म पत्नी मिली, सीता के भाग्यवान तो मैं हूं, मने राम जैड़ा मर्यादा पुरुषोत्तम पति मिलिया है। अब लक्ष्मण जी थे आ बताओ, भाग म्हारो मोटो कि सीता जी रो मोटो? लक्ष्मण जी कियो, प्रभु, जे पंचायती कर भी ले तो घर है खाई, अठे है भाभी, अर अठे है मोटा भाई। अर महाराज लक्ष्मण जी के अणचींती पंचायती गळे। लक्ष्मण जी कियो, महाराज, यदि म्हां कनूं पंचायती करणी चाहो तो मने 1 घंटे री मोहलत देवो। कियो लक्ष्मण, मोहलत है जकी मैं तने 2 घंटा की दे देऊं, पण म्हारे तो पंचायती होणी चाहिए। पंचायती हुए नहीं जिते मैं पाणी और धर्म संकट आवे जणे सहायता कुण कर सके? केवल परमात्मा ही कर सके, बाकी जीव रो धणी कोई बणे कोई नहीं। अब लक्ष्मण जी परमात्मा ने याद करिया, हे प्रभु, बठे है भाई, बठे है भाभी, और मने यदि पंच मान्यो है तो मने पंच मान्यो है, म्हारा भाभी जी, म्हारा मोटा भाई है जका बी बात रो करियो समर्थन। नहीं तो भाई भाभी जी मने पंच मान ले और भाई समर्थन नहीं करे तो पंच बननो कोई जरूरी थोड़ी है। महाराज, मने बुद्धि प्रदान करो, जको मैं म्हारो निवेड़ो कर दूं। अर एकदम आंख बंद कर प्रार्थना करी। बच्चा ही स्कूल में जावे जणे पहली प्रार्थना करे कि दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना, दया कर आप हमारी आत्मा में शुद्धता देना, हमारा कर्म है सेवा, हमारा धर्म है सेवा, सदा ईमान है सेवा, सेवक चर बना देना। वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पे जां फिदा करना, प्रभु हमको सिखा देना, दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। और सही प्रार्थना बोल र बच्चो स्कूल में जावे और मार साहब शब्द रूपी पुरस्कारी करे, सही बर्तन मांडे जको फर्स्ट डिवीजन, आधो बर्तन मांडे जको सेकंड डिवीजन, बर्तन को कानो अड़ावे जको थर्ड डिवीजन, मांडण की कोशिश करे जके सप्लीमेंट्री या ग्रेस आ जावे और मार साहब पुरस्कारी करे, बर्तन की तैयारी नहीं करे, बे तो भाई फेल ही वे, पहली होता र आज ही वे र आगे भी। अब लक्ष्मण जी एकदम परमात्मा ने याद करिया और परमात्मा बुद्धि प्रदान कर दी। और बुद्धि आता ही लक्ष्मण जी रे एकदम घट रे मायने परमात्मा के नाम को रूंगड़ो लागो है। और लक्ष्मण जी एकदम राजी राजी हो राम जी और सीता जी कानी आया और हंसता हंसता आया। जणे राम जी खुश हुया के न्याव म्हारे पक्ष में हुई, सीता जी खुश हुया के न्याव है जको म्हारे पक्ष में हुई। अब देखो, आउण आळा अलगा है, लक्ष्मण जी अलगूं आ रिया है, पण मन रा लाडू दोनों ही खा रिया है। राम। हाँ, एक ही मिनट। और बिण टेम रे मायने परमात्मा की सुंदर कृपा करी, लक्ष्मण जी आया। राम जी कियो, लक्ष्मण जी, कांई पंचायती कर सको? कियो बिल्कुल। तो बताओ, राम जी को भाग मोटो या सीता जी रो भाग मोटो? लक्ष्मण जी कियो, प्रभु, नहीं तो भाग्यवान म्हारा मोटा भाई राम जी है और नहीं भाग्यवान सीता जी है। भाग्यवान तो लक्ष्मण है, जका ने राम जेड़ा भाई मिलिया और सीता जेड़ी भाभी जी मिली है। तो सज्जना, भाग्यवान तो आपां हां के आपां ने सत्संग मिली है, पैसा तो बांधु परिवार का लग गया। बोलो सतगुरु जी महाराज।